हरि ओं गणन्त्वा गणपतिगं हवामहे प्रियाणन्त्वा प्रियपतिगं हवामहे निधीणन्त्वा निधिपतिगं हवामहे वशो मम आहम जानि गर्भधमा त्वमजासि गर्भधम्मा अम्बै अम्बकै अम्बालकै नमो नयति कश्चन सशत्यस्वगः सुभद्रिकां कां पीलवासिनीं हरिः ॐ ॐ श्रीमन्नमः गणाधिपतये नमः लक्ष्मीनारायणभ्यः नमः उमामहेश्वराभ्यं नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यं नमः मातापितृचरणकमलभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः पितृदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः सिद्धबुद्धसहिता